कार्यक्रम नेकपा एमाले आयोजना, दङबो एमाले पार्टीले आयोजना लसी ङिसे जुन एउटा च्यापान कार्यक्रम सम्पन्न तजी। ओ च्यापान सम्पन्न तजी बे साथीना एउटा उम्मेदवारी दर्ता ङी एउटा ओजी संघी केन्द्रीय सभाइ माननीय जनार्दन ढकाल र 2 नम्बर प्रदेशी माओवादी अध्यक्ष इन्द्र गोदामे ङी सोमसे निवेदन जुन मनोनयन दर्ता लजिन्‍जी, दर्ता 5 गते लसी 6 गते धरम एउटा अन्योल छाइदी नामसाइ ताइला there चु फेराङ प्रचण्डदिन केपिओली ङी प्रे ओदुबा पाङ्बा एउटा झिल्‍ले नै, इन्द्र गोदामे, कर्नेल जनरल जाङ होले पाङ्बा ङ्याङदा गिक आरे पाङ्सी एउटा जिल्ला कमिटी सदस्य मजे एउटा बुद्धिजीवी म्‍हि मजम चु पाङ्सी भ्रला, तर नाम्‍साइ टिबी आबा आमा मज गिक तबसे आरे रोमा तत्काल ङ्याङ नाम्‍सा नाम्‍साइ दोदोमा पाङ्सी मनोनयन दर्ता लजिम बे साथी। 5 गते ङ्यासे ङी तत्काल शीर्ष रोमा टिसी मिटिङ टिजी। मिटिङ टिबे साथी तत्काल ङ्याङसे छाले जान्ते नाम्‍सा नाम्‍साइ दोआमले नबुनी पाँचवटा पालिकाइ दोसी ङ्याङसे चु सन्देश पिन्‍तोःबा पाङ्बा एउटा निर्णय तजिम बे साथी। ङिसे लगतिन पहिला ङिसे कालिकादिङ एउटा उत्तर गयाला कालिकाइ सम्पन्न लजी। ओजी इसितिला गोसैकुण्ड गाउँपालिकाइ सम्पन्न तजी। तिनी ङी जी हारिबा मुला। ओ कारण चाहिँ धेरैम एउटा धेरैम वाम गठबन्धन लारिबा मुला। वाम गठबन्धन यी बारे दोलो तेम्बा जे, गनलाङजी पेम्बा कमरेडजी रोमा त से चिन्जी। तले वाम गठबन्धन लदुइ पाङ्बे कारण एउटा दाजुभाइ मिलादिबे कारण चाहिँ लसी एउटा दाजुभाइ नाम उजा आताबे कारण चाहिँ लसी सेन्तो फाइदा लुर्तिजी। के आलाबे मी मजे 9 वर्ष, 15औँ वर्ष सरकार चल्तिजी के जा ताला आम्नी। पाङ्तुजी इजम एउटा गिरिजा प्रसाद चाहिँ पाँचचोटि प्रधानमन्त्री चाहिँ, शेरबहादुर चाहिँ पाँचचोटि प्रधानमन्त्री चाहिँ, नुवाकोटी अर्थमन्त्री, रामशरण महासेन छचोटि अर्थमन्त्री चाहिँ के ता माखो मार्दिम लागि। तर के लबा बङ्बा एमाले मजा हिन्ला। तर एमाले मजा फेरि के आला मनमोहन प्रधानमन्त्री तइ, प्रचण्ड प्रधानमन्त्री तइ, झलनाथ तइ, माधव नेपाल प्रधानमन्त्री तइ। तर थेमाला होलबे बहुमती सरकार तबला हिन्सु। ठिसी लो ङेला दोङ्गो, एला दोङ्गो बङ्बा, दोङ्सी सरकार तबा, ला सोमीले सरकार ढाल्दिबा, लो ङमा ठी बङ्बा, ला टुइने सरकार ढाल्दिबा, के लबे रार मुला, के लबे भिजन मुला, तर ह्राङकी बहुमत आरेबे कारण चाहिँ लसी, एउटा सरकार ढिगो आतबे कारण चाहिँ लसी, एउटा भिजन ला आम्नी, जी ह्राङ त भिजन मुला, के लबे जनता त काम लबे हिसाब मुला, के लबे हिसाब टुमा रुम पाङ्बा लमी, न्याङ आमा आमा चाहिँ जमादार घी मुला, खेक्बा खुयु मादा, टाङा निक्या पत्ता सुरु लबम, एमाले हिम्बाइ म न्याङ जमादार घी मुला। एउटा उजु 9 महिना सरकार टिम्याङ्जी, 9 महिना। उजु पिम्बे साथीला सरकार ढाल्दिबे लागि मनमोहन त एउटा 9 महिना सरकार ढाल्दी लागि। ओ टाङा।